हमारा गुरु भाई बानी लो बजावे वाला साहब कहे कि भक्ति शक्ति से होला, तब भोजन ना कर जाए नु तो शक्ति खत्म हो जाए। लाख रो कहब कि तेरे बजा रहे दम ना करे दे दे फुल मजदूरी ना देके ये भैया लोग के हाफ मजदूरी दियाला कहे नहीं जा कि कुछ भक्ति खातिर करे एजा सब कुछ खत्म हो जाए वही जा खातिर कुछ रखे के प्रयास करते आवे नहीं लो। जहाँ 1000-1200 मिलेला तहाँ 300-400 रुपया दिएला कहले कि मानी हो तो कम से कम हमने के उजरा खाई रहो। तो देखी हमने के ई कल जाता रोज सबके बीच में कैमरा लागल बा, सुंदर गोलू के नाम से चैनल चलेला, बड़ा सुंदर सुंदर है के भजन नेट पर भेजनी रोज सबके देखे के मन करता चैनल के लाइक सब्सक्राइब करे, सुंदर सुंदर भजन सुने। ई जौन चर्चा होता आज हमारा नंदलाल गुरु भाई के द्वार पर उड़ियानपुर में एकरा के आज बानी वहाँ के पापा वहाँ के भाई नंदलाल गुरु भाई आज देखा तनी कि हम अपना गुरु बहन लोग के टोला महला और श्रीनगर से बुला के हमने की चर्चा करावा तनी जा। आज कहने पई पुहुती देखे रोज से बैठल बने अगर जो शरीर छूट जाये नु तो नेट पर देखी तनी मम्मी के देखी थी चर्चाओं में बाड़ी कई पुहुत के बाद भी रो देखे कई पुहुत के बाद देखे तो लगे कि चर्चा होता देश विदेश हितई नतई नैहर ससुरा ये लोग देखेला। पैसा कितना लगता कहाँ 2022 रुपया मान ला के लोकल में लगेला कौन ढेर पैसा लगता, कितना ऑर्केस्ट्रा होता भंगड़ा बाजता पल भर में खत्म हो जाता और कहाँ कहाँ के लोग देखता कि कितना सुंदर महादेव के दरबार में गुरु बहन मिल के चर्चा करता नहीं ऐसे एक के कैमरा के साथ वीडियो बनाया जाता आ भजन के नेट पर रोज सबके भेजा जाता प्रयास करी रोज सब एक के सुने के। अब हम रोज सबसे आग्रह करें कि दीदी ये साप्ताहिक करेला